पिलामाने नमस्कार। आज आम गोटे नुआ विषय को जाऊे। विषयटीर ना हजिला दिनर कथा। चतुर्थ श्रेणी साहित्य कलिकार ये विषयटी वर्तमान भौणी पढ़े। आम शुणा जोठी असुविधा हम मु तुमको सेठी सब सुविधा करदेवी। जहाँ दब न बुझीपर तार सुविधा करदेवी है। तो बर्तमान ध्यान से शुण से केमती पढ़ुंट। सकाळ बुला देह को बड़ हित, बेस फुर्ती लगे, सतेज लगे। से दिन मधुबाबू सबुदिनिया सकाळ बुला सारी कोठी को फेरी आसुथांती। नीति किला पड़िया रे घेराए बुली न आसिले बाबू को शांति लगे नहीं। बेले बेले बारबाटी कड़ देई महानदी कूले कूले थोड़ाए बाट चली दियंती। हाथरे थाए सिंह बाड़ी। घर लेउटाणी मनटा टिके हालुका लगे। सिंह बाड़ीटा हाथरे घुरु थाए। काली अंधाररू से बाहरी जाती। बुझिल पिला, काली अंधारीर अर्थ कौन जानिच ना? बड़ी भोर समय जिते पूरा टिके अंधारुआ थाए से समय कहते काली अंधारी है। फेरु फेरु कौन खरा पड़ जाए। से दिन कहीं के जानी टिके सौल लेउटी आसी थांती। सौल माने शीघ्र लेउटी आसी थांती। हाँ, हत्ता भितरे पशु पशु आखिरे पड़िला गिना गड़ू ठेकी ढाल थुआ होईछि। कोतरा कस्ता पिंधा स्त्री लोक केतोटा अपेक्षा करे ठिया होइछंती। सेमानंक काखरे कुनी कुनी छुआ बाबू को देखी सभिए संकी गले। कोतरा और कस्ता माने होछि, कोतरा माने महिला, कस्ता माने सस्ता बा जार विशेष भावे दाम न थाए हैला। एबे जिबा आगु पुणी पढ़िबा। स्त्री लोकंक चेहरा जेमिति छुआंक चेहरा ताकू बड़ी। समस्तंक मुंड नुखुरा हाड़ुआ, देह को ठाकरा मुह, ओठ सुखिला, आखि निस्तेज। छुआ गुड़िकंक देह फुंगुला पतला और दुर्बल चेहरा। बुझी पारला तो एटा को केमिति से माने देखा होतिले। पिला माने जेमिति स्त्री लोक माने मध्य सेमिति देखा जाउतिले। खाद्य अभाव जनित जेमिति देखा जाती ठीक सेमिति गरीब पिला गुड़िक देखा जाउथांती। बाबू काबा हेले एमाने आज कुआडे? बाबू काबा हेले माने बाबू आश्चर्य हो गले। एमाने कहीं एठी आछंती बोली। हाँ, एठारे कहीं समस्तक ऊपर थरे आखि बुलाई बाबू पचारिले कुआडे सब आसीछ? क्षीर पाई ए पिलांक सकाशे। किए क्षीर देब? सुदाम भल क्षीर टिके दौची तो? सुदाम घर बिड़ानासी रे से बाबू को गाय मानक हेफाजत करे। हेफाजत माने होछि जत्न नेबा। गुहाल गोबर चुनी चोकड़ नड़ा कुटा घास कोलथ सब तदारख करे। एगुड़िक होछि गोखाद्य जो गुड़िक कुआ जाइछि। चुनी चोकड़ एई सब कथा जो कुआ जाइछि। खाई पी बाबू को घरे थाए। बेले बेले अन्य बोल हाक करे। बाबू तलाश करे बुझिले एमाने आज केवल आसी नाहंती, एमिति गला केते दिन धरी आसुछंती। तलाश करी बुझिले माने खोज खबर नहीं बुझिले बा आज आछंती कि केवल ना आगुर आछंती, बस एही होछि कथा। पुणी पैसा दे क्षीर नेउछंती। किए पाए तो किए अधा पाए। पाए माने होछि कोन ना गोटिए लिटर रो 4 भागरु भागे। किए पाए माने 250 तो किए अध के लिटर क्षीर से नौछंती बोली बाबू जानिया को पाइले। हाँ, सबु पैसा देउछंती सुदाम को। समस्ते सुदाम को पैसा दे क्षीर नौछंती। बाबूंकर मथा को राग चढ़िला। मने मने से निया होई गले सुदाम ऊपर। हाँ, मथा को राग चढ़ी गला तेरी पे से रागी की सुदाम ऊपर पूरा रागी गले से। तांको अजाणतरे सुदाम क्षीर बिकी पैसा रखुछि। आज सुदाम घरु विदा हेब। हेले सुदाम तो सेपरी लोक नुहे। एते दिन धरी रहिलानी। बाबूंकर लोक चिन्हिबारे तेबे कोन एते भूल रहिगला? सुदाम को पाखक डाकी बाबू पचारिले
ସୁଦାମ ସିଧାସିଧି ମାନିଗଲା। ସିଏ କାହିଁକି ଲୁଚାଇବ? କୋଠି ଖର୍ଚ୍ଚ ବାଦ କ୍ଷୀର ଢେର ବଳକା ହେଉଛି। ସେ କ୍ଷୀର ଆଉ କ'ଣ ହେବ? ତେଣୁ ସେ ବିକି ଦେଉଛି। ସେହି ପଇସାରେ ଗାଈଙ୍କ ପାଇଁ ଚୁନି, ଚୋକଡ଼, ପିଡ଼ିଆ, ନଡ଼ାପାଳ କିଣି ଖାଇବାକୁ ଦେଉଛି। ଏସବୁ ଶୁଣି ଗର୍ଜି ଉଠିଲେ ବାବୁ। ହଇରେ, ମଧୁଦାସ ଶେଷକୁ କ୍ଷୀର ବିକିବ? ଛି ଛି! ତା ପୁଣି ଏ ଗରିବ ଲୋକଗୁଡ଼ାକୁ! ଲୋକେ ଶୁଣିଲେ କ'ଣ କହିବେ? ଗାଈଙ୍କର ଯଦି ଦାନାର ଅଭାବ ହେଉଛି ମୋତେ ଜଣାଇଲା ନାହିଁ। ଖାଇବାକୁ ଦେଇ ନ ପାରିଲେ ମଧୁଦାସ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସବୁ ଗାଈ ବିକିଦେବ ସିନା, କ୍ଷୀର ବିକି ପାରିବ ନାହିଁ। ଅଭାବ ଭିତରେ ଉତ୍କଳ ଟାନେରୀ ଜୋତା କାରଖାନା ନିଲାମ ହୋଇଗଲା। ତା ଦେହ ସହିଲା, ତଥାପି ମଧୁଦାସ ତଳକୁ ଖସି ଯାଇ ନାହିଁ। ନା, ତା ହୋଇପାରିବ ନାହିଁ। କାଲିଠାରୁ କ୍ଷୀର ମାଗଣା ଦିଆଯିବ। ଗାଈ ଦୁହାଳ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୋଠି ଖର୍ଚ୍ଚରୁ କାଟି ଏହି ଛୁଆମାନଙ୍କ କ୍ଷୀର ଦିଆଯିବ। ଦୁହାଳ ମାନେ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗାଈ କ୍ଷୀର ଦେଉଛନ୍ତି ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଦେଖି ଯାହାଙ୍କର ପ୍ରାଣ ସବୁବେଳେ କାନ୍ଦୁଥିଲା, ସେ କ'ଣ କେବେ ଏଭଳି କ୍ଷୀର ବିକି ପାରିଥାନ୍ତେ? ଏ ମଧୁଦାସ କିଏ? ସେ ବିଷୟରେ ଅଧିକ କହିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, କାରଣ ସେ ମଧୁ ବାରିଷ୍ଟର ମିଷ୍ଟର ଦାସ ମଧୁବାବୁ ଭାବେ ଓଡ଼ିଶାରେ ସବୁଠାରୁ ଜଣାଶୁଣା। ଏବେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଲୋକଙ୍କ ମୁହଁରୁ ଢଗଟିଏ ଶୁଣିବାକୁ ମିଳେ, ପାଠ ପଢ଼ିବି, କାଳିଆ ଘୋଡ଼ାରେ ଚଢ଼ିବି, ମଧୁବାବୁ ସଙ୍ଗେ ଲଢ଼ିବି। ତାଙ୍କ ପରି ପଢ଼ୁଆ ଓ ଲଢ଼ୁଆ ମଣିଷ ସେତେବେଳେ ଓଡ଼ିଶାରେ ଖୁବ୍ କମ୍ ଥିଲେ। ସେ ରେଭେନ୍ସା କଲିଜିଏଟ୍ ସ୍କୁଲରୁ ପ୍ରବେଶିକା ପରୀକ୍ଷାରେ ପାସ୍ କରିବା ପରେ ପ୍ରଥମେ କଲିକତା ପଢ଼ିବାକୁ ଯାଇଥିଲେ। ସେଠାରୁ MA BL ପାସ୍ କରିଥିଲେ। 1880 ମସିହାରେ ସେ କଲିକତା ଛାଡ଼ି କଟକ ଚାଲି ଆସିଲେ। ପହିଲେ କଟକର ବିହାରୀବାଗରେ ରହି ଅଦାଲତ ଓକିଲାତି ଆରମ୍ଭ କଲେ। ପରେ ମିଶନ ରୋଡ଼ରେ ନିଜ ଘର ତୋଳି ଜୀବନର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହିଠାରେ ରହିଲେ। ଏବେ ତାଙ୍କରି ଘରେ ଶୈଳବାଳା ମହିଳା କଲେଜ ଠିଆ ହୋଇଛି। ସେହି ହତା ଭିତରେ ମଧୁ ସ୍ମୃତି ନାମକ ଏକ କୋଠରୀ ଅଛି। ମଧୁବାବୁଙ୍କ ହାତ ବାଡ଼ି, ପଗଡ଼ି, ଚଷମା, ଜୋତା, ଦୋସଡ଼ା, ଶାଲ ଇତ୍ୟାଦି ସବୁ ଜିନିଷ ସେଇଠି ସାଇତା ହୋଇ ରହିଛି। 1905 ମସିହାରେ ମଧୁବାବୁ କଟକର ଉତ୍କଳ ଟାନେରୀ ନାମରେ ଗୋଟିଏ ବିରାଟ ଜୋତା କାରଖାନା ବସାଇଥିଲେ। ସେହି କାରଖାନାରେ ଗୋରୁ, ମଇଁଷି, ମେଣ୍ଢା, ଗୋଧି ଓ କୁମ୍ଭୀର ଚମଡ଼ାରୁ ଓଡ଼ିଆ କାରିଗରମାନେ ସୁନ୍ଦର ଓ ମଜବୁତ ଜୋତା ତିଆରି କରୁଥିଲେ। ଏ ଜୋତା ବହୁତ ପରିମାଣରେ ବିଦେଶକୁ ଚଲାଣ ହେଉଥିଲା। ଦେଶ ବିଦେଶରେ ଜୋତା ପାଇଁ ଓଡ଼ିଶାର ଟେକ ଥିଲା। କାମରେ ଟିକିଏ ଖଇଚା ଦେଖିଲେ ମଧୁବାବୁ ବିଡ଼ାବିଡ଼ି ଜୋତା ପୋଡ଼ି ଦେଉଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ମଧୁବାବୁଙ୍କୁ ଟଙ୍କା ପଇସାର ଘୋର ଅଭାବ ସହିବାକୁ ପଡ଼ିଥିଲା। ଶେଷରେ କରଜ ଶୁଝି ନ ପାରିବାରୁ କାରଖାନା ନିଲାମ ହୋଇଗଲା। ମଧୁବାବୁଙ୍କର ଶେଷ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ଦାରୁଣ ଅଭାବ ଘୋଟି ରହିଥିଲା। ହେଲେ ସେ ଅଭାବ ତାଙ୍କୁ ତିଳେ ହେଲେ ବିଚଳିତ କରିପାରୁନଥିଲା। ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ସାଧାରଣ ଓଡ଼ିଆ ଖାଏ, ସେହି ଖାଦ୍ୟ ମଧୁବାବୁ ନିତିଦିନ ଖାଉଥିଲେ। ତାହା ଥିଲା ପୋଷେ ଢିଙ୍କି କୁଟା ଉଷୁନା ଚାଉଳର ଭାତ, 2-4 ଖଣ୍ଡ ଅମୃତଭଣ୍ଡା ସିଝା, ଅଳ୍ପ କିଛି କ୍ଷୀର, ମଦରଙ୍ଗା କିମ୍ବା ହିଡ଼ିମିଚା ଶାଗ, 4-5 ମୁଠା ଖଇ ତାଙ୍କର ସବୁଠାରୁ ଅତି ପ୍ରିୟ ଜଳଖିଆ ଥିଲା। ଯେ ମର୍ମେ ମର୍ମେ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ଦୁଃଖ ଦୁର୍ଦ୍ଦଶାକୁ ଅନୁଭବ କରୁଥିଲେ, ସେ କିପରି କ୍ଷୀର ବିକିଥାନ୍ତେ ଦୁଃଖୀ ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ? ମଧୁବାବୁ ଥିଲେ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଇଂରାଜୀ ପଢ଼ୁଆ, MA, ପ୍ରଥମ ଓକିଲ, ପ୍ରଥମ ମନ୍ତ୍ରୀ, ପ୍ରଥମ ବିଲାତ ଯାତ୍ରୀ। ତାଙ୍କୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ ଯେକୌଣସି ଲୋକର ମୁଣ୍ଡ ନଇଁ ଯାଉଥିଲା। ସେ ଓଡ଼ିଶାର ଗୌରବ, ଆମ ଜାତିର ଗୌରବ। ତାଙ୍କୁ ଉତ୍କଳ ଗୌରବ ବୋଲି କୁହାଯାଏ। 1848 ମସିହା ଏପ୍ରିଲ ମାସ 28 ତାରିଖ ଦିନ କଟକ ଜିଲ୍ଲାର ସତ୍ୟଭାମାପୁର ଗ୍ରାମରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା ଏବଂ 1934 ମସିହା ଫେବୃଆରୀ 4 ତାରିଖ ଦିନ କଟକରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଲା।
शुण तो पिले ए विषयटी रे मधुबाबू विषय रे केते कथा कहुई आमर जानापी मधुबाबू किभली स्वाभिमानी थिले ओडिया मानक किभली भल पाउथिले ओडिया मानक पई तकर केमती प्राण कांदुथिला से सब गुड़िक तुमे माने एइथुरु जानिल। एबे आमे किछि एमिति कथा आलोचना करिबा एमिति शब्द गुड़िक आलोचना करिबा जहाँ विषय पढ़ुवा समय हुए तुमको कष्ट हेई थाई पारे देखिनियो ताहले एई हमर शब्द गुड़िक जो गुड़िक तुमको कठिन लगुला वर्तमान भावुची से गुड़िक तुमको सहज हो जाइथिबो। ता सहित गोटे सूचना अच्छी तुम पई किला पड़िया कहले कटक सहरर बारबाटी दुर्ग सामने थिबा खोला पड़िया बारबाटी दुर्ग कहले यही स्थान में कटक सहर महानदी कूल अवस्थित यह पूरा पूरी भांगी जाई पोती हो पड़ता एवं खोल जाई माटी तालू अनेक पुराणा जिनस उद्धार करा जाउछि। से भली पाए कहले कौन सी जिनसर चारि भागर भाग्य मु कही प्रवेशिका परीक्षा आजिकाली मैट्रिकुलेशन परीक्षा को सेते प्रवेशिका परीक्षा बोली कुहा जाउथिला। बिड़ानासी कहले कटक सहर पश्चिम भाग थिबा गोटे पुराणा गाँ बिहारी बाग कटक सहर चांदनी चौक छक निकटस्थ एक स्थान। दोसड़ा कहले चदर। आस एगुड़िक आमे जानिबा जेमति आमे कठिन शब्दर अर्थ जानले यही सूचना प्रति मध्य ध्यान देबा देखिबा कौटी यही सब स्थान गुड़िक अच्छी जदि केवल समय पाइबा आमे केतेबेले समय पाइले आमे आसी भूली जिबा भल हब। तेबे आजिर विषयटी ये सरी किंतु अभ्यास प्रश्न एपर्यंत सरी नाही। अभ्यास प्रश्न पई आमर परवर्ती वीडियो देखिबा पई अपेक्षा करबा को अनुरोध तुम मानको। सुना पिला हुआ मधुबाबूंक जीवनी किछि शिखी जीवन लगेइले आमर ये वीडियो निहाती भावे सफल हब। तेबे रहिली पिले नमस्कार।